एमे हरे ना। हाँ, जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके अपन यूट्यूब चैनल यहू से जुला में। संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन सब बने हो, स्वस्थ हो, मस्त हो। हम मन जो है सब स्वस्थ हो, मस्त हन। तो संगवारी, चलो आज के नवा ब्लॉग के जो है शुरुआत करथन। तो ठीक है, चलो बने रहो आप मन हा वीडियो में पूरा। और नवा हो चैनल में ते मन हा फटाफट से सब्सक्राइब करो। हमार एंगेजमेंट एनिवर्सरी भी आने वाला है और मोर बर्थडे भी आने वाला है संगवारी। तो तब तक 50,000 कर दो, ऐसे मैं हा चाहता हूँ भाई कि मोर बर्थडे तक 50,000 कर दो। प्लीज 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 सब्सक्राइब करो जे नवा हो तेन मन फटाफट से, और बेल आइकन ला ऑल में दबाओ, जेकर से आप मन ला वीडियो के सबो नोटिफिकेशन, सबो वीडियो के नोटिफिकेशन मिलत रही, यानी कि ठीक है। तो चलो बने रहो, देखो आज का होथे तेला, आज के दिनचर्या, ठीक। ये देखो, मोर लइका हवे ना नानचुन वीर, तेकर बहिनी आहे। अरे, अरे, नहीं, नहीं। ये दे। ऐसे धर, धर, लइका। हाँ। ये देखो। जैसे हम उधर से कर, ये देखो। एती कर, एती, एती कर। ये। देखते नहीं है तो, बच्चू। या। हाँ। ऐसे खड़ा हो जा। ये। ना? देखो, तेरे शकल में है, वीर के शकल में। संगवारी हो, अभी 1 बजत हे, लेकिन 11:30 बजे के जो है लाइन बंद है, तो अभी तक ले आएच नहीं है। और पंखा बंद है, एकदम गर्मी में हालत खराब होवत हे। और उतनीच बेर एदे बैठे बर आइस हे बुआ के ओकर जेठानी, तो एदे बड़ी माँ लाय रिहिस हे, यहू मन गर्मी में बैठिस बिचारी मन ह, फिर चल दिस हे कनक बाद आधा घंटा बैठिस, फिर ओकर बाद गर्मी में मतलब लाइन बंद रहिस ना, तो ओकर वजह से सब बोर बंद रहिस हे। तो ये देखो कहाँ से पानी भरत हे मन ह, पारा में एक घर कुआं है, देखो शहर में आज भी कुआं है संगवारी हो, तो देख के अच्छा लगिस मोला, मोर घर के याद आ गे। तो ये तो पानी भरत हन, मतलब माँ निकालत हे, हमन लेगत रहे अपन। आज लाइट बंद हे बे, त कैसे लागत संगवारी तोला? ये दे बेटी, इधर नया वाले कलर। लाइन बंद हे त कैसे लागत? लाइट बंद हे त कुल्फी खाए में देख ले, ये ले, मजा आवत। ये देख बेटी, देख। ये ले, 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 ले। अब फ्रूटी पीस तेला नहीं दिखात हूँ, झिल्ली चटवा बिचाई लेकर आ। मोला दे यार। चॉकलेट ला देवत हे। हाँ, मोला दे। अउ कुल्फी मांगत ए, दे, दे, चल बनती हूँ। हमारा 10 वाले, तो खाने वाले। 20 रुपए का है। 20 के। 20 के? 20 वाला है? 20 वाले सर जी। 10 वाला देख ले पतला। हाँ, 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 20 वाला। तो सस्ता वाला। माँ देना कहा रहा तो कतका नहीं, नहीं। ओला फोड़ दे भाई के, फोड़ दे। मत चटा, मत चटा, वो स्वाद नहीं जाने है तो मत ही जाने है, नहीं तो वो दे दे। चॉकलेट ला फोड़ दे। संगवारी हो, लाइन बने ते एक फायदा होइस, कुल्फी खा मिलिस। फोड़ दे तो का चॉकलेट लाओ। संगवारी देखो, आए अपन बड़े भैया कैसे खवात कुल्फी। तेलक ला जी, तेलक ला। ये लड़की कैसे करती है? पापा ले कैसे? हाथ में मत धरना। सही से बता बाबू, कौन ले, पापा ले धुने ले से? एकर नाम मतलब है। दोनों झन गे रहिस। पापा मरिंडा मंगाइसे, अउ भैया है। सस्ता में निपट गया ना यार। ये दे दे, हम लोग दोनों। दोनों 100-100 रुपया। उठाना जी वाला जी। देखो, तुमन सिर्फ एकर असली रूप ला देखे रहो, खेले कूदे वाला असली रूप तैयार है। ऐसे नहीं है। चेष्टा। इतना नहीं है, यही मेरी। ए, दादी भिकला। दादी भिकला चल। हाँ। है बिचारी चॉकलेट में भुला गे हो। तो ये देखो, फाइनल में हाँ, अपन गांव के अशोका मार्ट में आए हवं। तो चलो चलथन अंदर। तो ये सेफ्टी पर्पस के लिए लॉक लगा जाथे पर्स में, ठीक है। तो चलो अंदर, अउ देखो का का हे तेला। वो तो बहुत खुश हो, देखो आप मन मजा लेवो, चलो वीडियो के ओरिजिनल आवाज के साथ। तो संगवारी हो, ए दे, रुक तो जी, रुक तो, रुक तो। काम के चीज दिखिस मोला, ए दे, लाइटर, लाइटर लेना है। लेना था। अशोका मार्ट आए हम पहली बार। आए ससुराल तो 2 साल हो गए मोला, पर पहली बार आए। 300 वाला लो, 300 वाला अच्छा है। संगवारी का सैंडविच बनाई। सैंडविच बनाए के देखा थे। चल, ब्रेड रोल लेना रहिस, ज्यादा सामान नहीं लेना रहिस मोला। नहीं लेना रहिस। ला। अरे मोर लइका, हाँ देख, खिलौना ला देख डरिस। चल। ए, बेटू आवत हे, देखो। तो चला संग थर्ड फ्लोर चलथन। साड़ी वाड़ी हे जी, कपड़ा लत्ता हे। पर्स वर्स हे, मस्त हे, मस्त हे। या पूरा कपड़ा से कपड़ा हे यहाँ तो। संगवारी हो, ऊपर के दो फ्लोर ला घूमे के बाद लास्ट में नीचे के फ्लोर ला मैं राउंड मारत रहे हूँ, बिस्किट देखत रहे हूँ एकर लइका बर। तो बड़े बड़े पैकेट रहिस हे, बट मोला छोटे पैकेट चाहिए रहिस, काबर कि एकर बाद जो है मौसम जो है बारिश वाला आ जी, फिर सिता जाथे, बिस्किट ह खोल के रखबे तो, अउ ऐसे भी कूलर के हवा में भी सिता जाथे, तेकर सेती तो मैं छोटे पैकेट देखत रहे हूँ। तो फाइनली में जो है मोला छोटे पैकेट दिखिस हवे, तो मैरीगोल्ड के पतंजलि के रहिस, तो उही ला मैं ला लेंव। तो दू चार पैकेट बिस्किट अउ बहुत सारा कुछ कुछ सामान ले हूँ, ओतके के 400 रुपये बिल बन गे, 450 रुपये के। तो का बताऊँ संगवारी हो, तो फिर एकरा देखो बिलिंग होवत हे सामान के, अउ ओती मोर लइका ह मामा मामा के सब सामान मन ला दिखावत रहिस हवे, कुछु कुछु मन ला। चाय बर एक गोड़ में खड़े रहते। आज पीछे में बैठेंगे बेटा। देखो ना, देखो आज ऐसे उतर। गाड़ी मोड़ने दे बेटा, पहले मोड़ने तो दे रे। बैठाऊंगी ना, बैठाऊंगी। इतना सब्र नहीं करे लइका। चला बैठा। संगवारी हो, बिरगांव काम ला देखा, अवैध निर्माण ला उखाड़ के गिरा दिही। ऊपर में प्लास्टिक टंकी हे जी, जी वो प्लास्टिक टंकी तो निकाल देतिस जी कम से कम जी। ये मैंने सूचना दे दी थी। पर्स सिलवावत हे। जा उधर जा। वही दे, वही दे, वही दे। डबल डबल बीम डाले रिहिस ना। त ई कोकलेन में पूरा टूट जाही जी। तो बीमे हरे ना। हाँ, बीम हरे हो, अब देखबे। हाथी? क्या हाथी है बेटा? हाथी है। नींद लागत तोला? नींद लागत लइका, कुछ नहीं। संगवारी हो, काला हे, देखान जी। ये मस्त दिखत जी। वो हे नहीं बनाऊँ किसी को ला? गुनील देने को। मस्त नहीं। ये संगवारी हो, हमन एक ठन में दोनों को खावत हन, काबर कि बोला मोर लइका खावत हे। झटरा के लिए सकल लइका है एकदम। जल्दी बहुत खवा दे। एक हाथ में मोबाइल दे, खवा दे जी। देखे, लेकिन हाथ में नहीं खवा सकते। संगवारी हो, तो आज 2 साल बाद आज मैं पहली बार गे रहूँ। देखे हो, आप मन ह तो ज़्यादा क्लिप में नहीं बनाए हो मोह के, मतलब गे हूँ और फटाफट से अपन काम करे हूँ, जो भी लेना है सो ले हूँ, फिर वापस आऊँ। तो ठीक है, तो ये वीडियो में अतका दुराए हो ओकर बर धन्यवाद। अब वीडियो लाइक कर दू, तो दुराए तो लाइक जरूर करू, कमेंट जरूर बताए हूँ कि कौन कौन अशोका मार्ट गे हो, कौन कौन नहीं देला। अउ चैनल में नवा हो तो मैं सब्सक्राइब करो फटाफट से, ठीक है। लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब। चलो मिलबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे, शुभ रात्रि, धन्यवाद, thanks for watching. Subscribe जरूर कर लू भाई।